संगवारी ये तस्वीर ला आप मन देखो सोशल मीडिया में बिकट वायरल होवत हवे। लोगन मन ह खूब चर्चा करत हवे कि आखिरकार माजरा का हवे ऐसे करके काबर की ये तस्वीर जैसे ही वायरल होइस हवे ना त छत्तीसगढ़ के राजनीति में एक ठन नवा मुद्दा उभर के आगे हवे और हलचल तेज हो गए हवे। काबर की ये तस्वीर में आप मन देखो कि पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के जोन बेटा हवे चैतन्य बघेल ओहा जो है रायपुर सेंट्रल जेल ले हाल ही में बाहर आइस हवे। अब ऐसे में जो है अचानक से ओमन ह दिल्ली पहुंचिन हवे और राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ले मुलाकात करिन हवे। ओखर मन के संग में प्रियंका गांधी तको हवे जिला अपन भली भांति देख सकत हवो। अब जैसे ही तस्वीर हाँ सोशल मीडिया में वायरल होइस हवे तब लोगन मन ह कयास लगावत हवे का अवैया बेरा में यहू राजनीति में उतरही, का अवैया बेरा में यहू जो है 2028 में चुनाव लड़िया और नेता बनही मंत्री बनही ऐसे करके जो है अब कयास लगाए जात हवे। ये पूरा फोटो ला लेके जो है वारो पलटवार के दौर चालू हो चुके हवे। जौन बीजेपी हवे वहां कहत हवे कि अवैया बेरा में जो है चुनावी राजनीति में एंट्री कराए के कोशिश करे जावत हवे ऐसे करके। फिलहाल ये फोटो जो है बहुत ठन संकेत देवत हवे संगवारी हो। ऐसे में लोगन मन सोचत हवे का ये वाकई में अवैया बेरा में अपन जेन पिता की विरासत हवे तेला संभाल ही का ऐसा ही यहाँ जो है आगू आही और अवैया बेरा में जनता का स्वीकार करही ऐसे करके जो है लोगन मन सवाल करत हवे। फिलहाल संगवारी हो जरूरी है आपकी राय, आप मन का सोचते हो ये तस्वीर ला देखे का आपो मन ला लगते कि अवैया बेरा में जो भूपेश बघेल के बेटा चैतन्य बघेल हवे ओहू जो है राजनीति में उतरही और ऐसे ही सक्रिय भूमिका निभाही कि नहीं तेला कमेंट करके जरूर बताओ।